ओम जयंती मंगला काली काले भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। हे मैया अब शारदा तू हंस के उड़ान भरी अरे बीड़ा बादली पुस्तक धारणी वेदन में महान तो मैया के चराना वारे हमारा हे मैया के चरणवा हमारा सिरवा पर जाके धरी तो हे मैया शारदे तू हंस के उड़ान भरे। आई केहू गुप्त प्रेमी के तरफ से हजारों हजार पुरस्कार। हाँ जी मिस्त्री है हुआ कि मिस्त्री है नाम ना बताऊनी हम गुप्त प्रेमी से खोलल जरूरी नहीं है। चलिए हजारों हजार के पुरस्कार दहनी कहे के बा का कहे के बा का कहे के बा लइका उहे माता रानी के दरबार में गइल जाके कहलस कि सरदे दशरदा भवानी जी पैसा ले ली ढेबुआ ले ली ढेबुआ नतीश अतीश अतीश के कुमार से रुपये आई हजारों हजार के पुरस्कार दहनी खुश रहे मालिक से नहीं हो रहा। हाँ जी कि सरदे दशरदा भवानी आहोरी गुनावा गावे चाहता दशरदा भवानी हरि गुण गावे चाहता सरदे दशरदा भवानी हरि गुनावा गावे चाहता साफ होता आवाज फसला पसे रिकॉर्डिंग का बढ़िया होई बाबा सरदे दशरदा भवानी हरि गुनावा गावे चाहता दशरदा भवानी हरि गुण गावे चाहता। बाबा लइका कहलस कालिदास करिया पर फेरलू नजरिया जौन डाली बैठल रहले ना तुहे कालिदास करिया पर फेरलू नजरिया जौन डाली बैठल रहले ना तुहे हे कालिदास करिया पर फेरलू नजरिया जौन डाली बैठल रहले ना तुहे पहले पुरस्कार ले ली जगकर्ता महोदय हजारों हजार के पुरस्कार पूरा पार्टी के रुपया धनी बबुआ बाबा कालिदास करिया फेरलू नजरिया जौन डाली बैठल रहले ना तुहे उनका के बनौलू बड़का ज्ञान उनका के बनौलू बड़का ज्ञान हरि गुण गावे
ज्ञानी हरि गुण गावे चाहता हे करके बनौली बड़का ज्ञानी हरि गुण गावे चाहता और का अनहर के आंख दलू कोरिया के काया बाधी के पूर्व आई हमरा बाबा के तरफ से हजारों हजार के पुरस्कार आदेश बाकी हनुमान जी के एगो भजन सुना दी बाबा शेषनाथ आई बबुआ शेषनाथ के तरफ से हजारों हजार के पुरस्कार खुश रहे मालिक से नहीं हो रहा बाबा अनहरा के आंख देलू कोरिया के काया बाधी के हमरो पक्को दया मानी हमरो पक्को दया मानी हरि गुण